ओ बुढ़िया के ताप चढ़ गया। अर लेके लाठी कोडी, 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 कोडी डॉक्टर के पहुंची। न्यू बोली, "रे डॉक्टर।" न्यू बोला, "ताई राम राम।" "भाई, ओ डूक बिछाऊं, के लिकड़िया तेरी राम राम में? के बात सै ताई?" "रे तोड़ गेरी ताप नै।" Our doctor new कहते हैं, चश्मा लाया, पेन ठाया। न्यू बोला, "ताई जी, क्या नाम है?" न्यू बोली, "भाई, गेंदोड़ी।" उसने लिखा, "पेशेंट का नाम गेंदोड़ी देवी।" "ताई जी, कितनी उम्र है?" न्यू बोली, "भाई, दो कम 80।" उन्ने लिखा, "एज 78 साल।" न्यू बोला, "ताई जी, बुखार चढ़ता है?" न्यू बोली, "किस एज का भाई?" न्यू बोला, "ताई जी, गात भी टूटा?" "रे जमा तोड़ राखी रे।" डॉक्टर फेर दवाई लिखे है। फेर न्यू बोला, "ताई जी, जाड्डा दे के चढ़ा सै?" "रे दो सोड़ा तै भी ना उतरता।" फेर लिखण लग गया। न्यू बोला, "ताई जी, जाड़ी बाजी थी?" न्यू बोली, "भाई, अलमारी में धरी थी, बाजी होंगे बेरा।" डॉक्टर फेर दवाई लिखण लग गया। फेर न्यू बोला, "ताई जी, रोज चढ़ता है?" न्यू बोली, "ना भाई।" और न्यू बोली, "भाई, एक दिन छोड़ के एक दिन चढ़े है।" डॉक्टर न्यू बोला, "अच्छा, बारी बारी चढ़ता है।" न्यू कह के पेन ठाया, बुढ़िया ने पेन पकड़ लिया। न्यू बोली, "गलत दवाई लिखेगा।" न्यू बोला, "ताई, गलत क्यों लिखूंगा?" न्यू बोली, "भाई, बारी बारी नहीं चढ़ता, एक दिन छोड़ के एक दिन चढ़े है।" डॉक्टर ने चश्मा तार के धर दिया अर पेन भी ना। "ताई, ओ क्यों करी?" न्यू बोली, "देख भाई, परसों चढ़्या था, काल नहीं चढ़्या, आज ठाडा चढ़ रहा है, तड़के नहीं चढ़े, ये परसों चढ़ेगा।" डॉक्टर ने ला के चश्मा, न्यू बोला, "ताई, क्या वो अनपढ़ वाली बात कर दी? ओ मैं कह रहा हूँ, बारी बारी चढ़ता है।" दवाई लिखण लग गया, बुढ़िया ने फेर पेन। न्यू बोली, "गलत लिखेगा।" "ताई, गलत क्यों लिखूंगा, एक के बात सै।" न्यू बोली, "अच्छा, एक के क्यूकर सै भाई? बारी बारी तो जब हो, एक दिन तेरे चढ़े, एक दिन मेरे, एक दिन तेरे।" तो साजंदा चिड़ी का म्हारा साथी कलाकार है, मटका बजाया करे। आजाद सिंह खांडा खेड़ी की एक बार पूरा तूफान आया था, जो वो उस तूफान के माए था। अर वो आठ सात प्रोग्राम बजा गया, जाड्डा था, उसने एक पौवा मार लिया। गाम में उतरया तो सारा गाम बिटला हो रहा, क्यों साइकिल का खेल और साइकिल वाला दाब राखे अर ऊपर अगरबत्ती चसे अर गाना चल रहा, "औलाद वालो फूलो फलो।" मुकेश पहुंचा, न्यू बोला, "हेलो, क्या बीमारी है? कैसे कैसे सारा गाम खड़्या है, क्या बात है?" न्यू बोला, "भाई, साइकिल वाला दब रहा है।" न्यू बोला, "मारोगे इसको, निकालो बाहर, क्यों पौवा ले रहा?" न्यू बोला, "1100 रुपये देने सै, जो कुण कढ़वाओगा।" वो आठ सात प्रोग्राम बजा रहा था। न्यू बोला, "हेलो, 1100, मारोगे किसी ने? लो पकड़ो, काढ़ो इसने।" वो काढ़्या, सब ने ताली बजाई, वो सोड़ ढक दी, वो साइकिल पर हांडण लग गया, सारा गाम काम लग गया। मुकेश ने माइक पकड़्या, न्यू बोला, "हेलो, आसपास कोए और दब रहा हो तो बताओ ना, मैं घर जाके नहाऊं खाऊं।" एक बेरोजगार रह गया साहब, अरे बेरोजगार रह गया, अर वो सारा रोजगार ढूंढता हांड गया, कित्ते भी ना मिल्या। चिड़ियाघर में चल्या गया। न्यू बोला, "जी, मन्ने नौकरी ला ल्यो।" न्यू बोला, "कै पढ़ रहा है?" न्यू बोला, "जी, सातवीं फेल।" न्यू बोला, "तो रुपये मिलेंगे 7000।" न्यू बोला, "जी, ड्यूटी बताओ।" न्यू बोला, "म्हारा रीछ मर रहा है, जनरल ड्यूटी है सुबह 10 से 5। सुबह आके रीछ के लत्ते पहर ले अर रीछ आले पिंजरे में खड़्या हो गया अर सांझ के 5 बजे काढ़ कर थारे घरां चल्या जा, 7000 महीने के।" उन्ने सोच्या, यार, नौकरी तो के है, भालू बनना है। पर सोच्या, यार, something is better than nothing, कुछ भी नहीं है, भालू है ठीक है। न्यू बोला, "जी, ठीक सै, आ जाएंगे तड़के।" तो आया, ते लत्ते कढ़वा कर रीछ आले पहरा कर उसमें खड़्या कर दिया पिंजरे में। इब दो एक दिन शर्म आई, फिर स्कूल कॉलेज के बालकां टॉफी टाफी पका दी, उन गैल नाचा कूदी करण लग गया माड़ा माड़ा। फिर वो थोड़ा शर्म सी खुल गई, महीने में 7000 रुपये मिल गए और हौसला हो गया। अगले दिन वे किमे कॉलेज की छोरी छारी आ गई, उनने रेडिया बजा के नाचन और उन गैल और खुश होके नाच्या, उनने चॉकलेट बगा दी, ऊपर ने कूदण लग गया और कूदण लग गया और ऊंचा कूद गया और कूद गया, इतना कूद गया, कूद के शेर आले में जा पड़्या। इस शेर धर रह्या दोनों पंजा बिचाले मुंह, उन आंख सी ठा के देख्या, वाह, सीधा ही डायरेक्ट भगवान ने भेज्या है। अर शेर चाल्या उसके न्यू फांडा, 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 फांडा। इब वो उछल उछल देखा, उतना ना उछल्या गया, अपने में चल्या जा। उछल अर उड़े पड़ जा, उछल अर उड़े पड़ जा, इतना शेर आ लिया। अर जमा धोरै आ लिया तो भालू के करे, दो पायां खड़्या ही हो गया आखिर में। न्यू बोला, "भाई साहब, मार चाहे छोड़, बलबीर का बिट्टू हूँ, सातवीं फेल, 7000 में रीछ लाग रहा हूँ।" अरे साहब, न्यू कहते हैं, शेर भी बोल पड़्या, न्यू बोला, "अरे डरे मत, मांगे का मोनू सूं, नौवीं फेल, 9000 में।" गोरा मंदर, मंदर कै धोरै जोहड़, सारा गाम भैंस पाणी प्याण आवै। उड़ै बाबा जी रहे, अर बाबा जी नै 12 साल हो गए चूल्हे में फूंक मार के देखी ए कोन्या, क्यों सारे गाम तै मेल। कदे बाबा म्हारै जीम लिए, बाबा म्हारै जीम लिए, सब के तो न्योता आ जा। कसर रह जा तो सांझ का बाबा पाल पर बैठ्या रहे। पाल पर बैठ्या रहे तो कोई आवै तो उसनै टोक ले, हाँ भाई फलाणे बाबा तड़कै आ जाइए, कोई बात ना सै, सारे गाम तै लाड। एक छोरा नाम बबलू, अर बबलू हर के तो 12 साल हो गए, एक दिन भी जीमण का न्योता नहीं यार। वो बाबा नै उसनै न्यू कहा, बेटे बबलू, अरे सारा गाम जिमावै तेरी माँ नै, शर्म नहीं आवै? अर बबलू भैंस बांधता ही न्यू कहते, माँ, वो बाबा मन्नै रोज टोकै है, तू कर दे ना काम नै, एक दिन जिमा दे ना बाबा नै, मेरे सिर तै भार उतरै। न्यू बोली, बेटे बबलू, जी तो मेरा भी करै है, पर समस्या है। के समस्या है? तेरे बाबू नै बाब्यां तै बड़ी एलर्जी है। जै घर में बाबा पा गया तो समारेगा हमनै भी, हो सकै सै बाबा गैल भी उकचुक हो गया। अरे बेटे, मैं डरती नहीं बुलामती। एक दिन बूढ़ा न्यू बोल्या, बबलू की माँ, तड़कै खात लेण जांगा, शहर जांगा, सोसाइटी में खात ल्याऊंगा। अर वा न्यू बोली, बेटे बबलू, भैंस प्याण जा, बाबा नै कह दिए तड़कै बखत नहा लेगा, अर बखत न्योता सै उसका, जिमा देंगे तड़कै। इब उसनै भैंस गेरण दे सांझ कै, बाबा न्यू बोल्या, बेटे बबलू। न्यू बोल्या, बाबा तड़कै कोई उधार नहीं सै, बखत तैयार हो लिए, तेरा न्योता सै। अर बाबा बखत नहा धो के पहुंच्या, अर उसनै तो खीर हलवा पूरी ही बणा राखी। बाबा नै टूक तोड़न दे, बाहर तै रुक्का आण दे, बबलू की माँ। अर बबलू की माँ ज्यूकर मूसी भाजै ना बिल्ली आगै, न्यू न्यू भाजी भाजी। बाबा न्यू बोल्या, माई की बेटी, के बात? न्यू बोली, बाबा जिससे डरते थे वही बात हो गई। के हो गया? न्यू बोल्या, बबलू का बाबू सै, बाब्यां तै बड़ा कटै सै बाबा, न्यू करके नहीं बुलावां, फिर मारे गए बाबा हम भी अर तू भी। बाबा नै किसा पकवान भावै था, न्यू बोल्या, माई की बेटी मन्नै काढ दे। काढ द्यूं कड़े तै, एक दरवाजा, उड़ै बबलू का बाबू खड़्या है, माई की बेटी मेरे प्राण बचा। इब एक घाघरी ही बगा दी बाबा के, देख आंगी अर चुंदड़ी, बाबा ड्रेस बदल ले बचणा सै तो। अर वो ड्रेस पर आकर वो हाथ की चाकी होया करती, बोले, बाबा चाकी बैठ गया। अर बड़ा ओल्हा करके बाबा मंड्या है चाकी कै, गिरड़े, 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 गिरड़े। Our new तो बूढ़े नै आण दे आके, न्यू बोल्या, बबलू की माँ। न्यू बोली, तू खात लेण गया था? न्यू बोल्या, सोसाइटी बंद पागी, तड़कै शनिचर, परसों एतवार, सोमवार नै खुलेगी। Our new कै खाट घाल ली लखा के, न्यू बोल्या, बोड़िया कौण सै? वा न्यू बोली, या तो जग्गे के छोरे की बहू सै, इनकी चाकी खराब हो रही है। या तो अपना पीसण आए। ओ बोल्या, लागी रो, लागी रो। अरे बाबा नै माड़ा और पाछा घुमा लिया, कदे डाढ़ी डूढ़ी दिख ज्या। अर बाबा मंड्या गिरड़े, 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 गिरड़े। वा न्यू सोचा, बूढ़े नै डगाऊं तो बाबा नै काढूं। न्यू बोली, तू बबलू के बाबू भैंस प्या ल्या? न्यू बोल्या, अच्छा, बाट चाल के आया, थारी डांक भी मैं ही प्याऊं। चलो, काम करो। उड़ै अपणा वा चाकी पीसै अर उड़ै होक्का पिया अर उड़ै पाटड़े पर नहाया अर उड़ै रोटी खाई। बात या 2:30-3 बजा दी, इतना आधे ठेके का चून करा लिया बाबा धोरै। क्यों बाबा तो और करड़ा करड़ा होता जा ज्यूं ज्यूं। अर 3 बजे सी अंगड़ाई तोड़ के न्यू बोल्या, ले बबलू की माई, मैं भैंसां नै खोल ल्यूं। उन लिकड़न दे अर बाबा नै खोल लिया, नाड़ा मारे हुए घाघरी बगा बगा के पकड़ो, सब क्यां मां के चून झड़ै। अर बाबा अगर वैसा डाढ़ियां मां के भी चून अर बाळां मां के भी, बेघन माच गया। अर वो बबलू जाण दे सांझ के भैंस गेर के, न्यू बोल्या, बाबा आदेश। बाबा नै मुंह फेर लिया। न्यून जा तो न्यून मुंह कर लियो, आके न्यू बोल्या, माँ, माँ, बड़ा सत्यानाश गया, हमनै तो के बाबा जिमाया, पाप और कर लिया। ये बाबा मेरी आदेश भी ना लेंता, मैं न्यू कहूँ बाबा आदेश, बाबा न्यून देखण लाग जा है। न्यू बोली, बेटे हो तो गई गड़बड़, पर भगवान कदे मौका देगा तो बदले नै तारेंगे। एक दिन बूढ़ा न्यू बोल्या, बबलू की माँ, तड़कै रिश्तेदारी में बूढ़ा मर रह्या सै, मैं गोड्डा मोड़न मुकाण जांगा। न्यू बोली, बेटे बबलू, तड़कै ही कह दे, तड़कै के सोसाइटी बंद पावैगी? अर सांझ नै बबलू नै भैंस गेरण दे, न्यू बोल्या, बाबा आदेश। न्यून मुंह कर लिया। न्यू बाबा राम राम, न्यून मुंह कर लिया, हाथ ला दिया। न्यू बोल्या, बाबा, तड़कै तेरा न्योता है। बाबा लखाया, न्यू बोल्या, किसके तै? न्यू बोल्या, म्हारे तै। न्यू बोल्या, अच्छा, हम भाई पाछै पीस का था, वो खा लिया दिखे। जय हो आदेश। यो है ओएसडी साहब बबलू। देखो, इसकी भी एक बात बता दूं भाई, इसकी एक टांग तो पूरी काम करै है, अर एक तो टेंट सा गाड खड़्या है। एक माड़ी कम काम करै है, 20-25%। हाँ, देख लो दाऊं, ये बात, ये बात। तो यो न्यू बोल्या, भाई देख, ना मैं फौज में लाग सकूं था, ना मैं पुलिस में लाग सकूं था, पर इसने ओएसडी साहब इतनी मेहनत कर दी, इसने इतना बढ़िया साउंड बना दिया, जहां भी बढ़िया हरियाणे में कार्यक्रम हो तो बबलू को बुलाया जाता है। एक बार ताली बजा दे इसकी। अर सारे साउंड आले इस धोरै आवैं सैं अपनी मशीन ठीक करवाण। इसने सारी जाणकारी है। इसका ब्याह था साहब, जब की घटना है, बबलू का ब्याह, अर बबलू की गट्ट्यां तै माड़ी ऊपर ताईं की शेरवानी ले राखी। क्यों पां भी ना दीखैं अर चुस्त पजामी जमा चप्पी हो, सर पै मोड़ अर सेहरा, अर वे घमंडी जूती जिनकी चोंच उल्टी है, माणस कैड़े मुंह कर ले सै। न्यू जाके न्यू नी मुंह कर ले सै, मुंह माणस कैड़े। वे घमंडी जूती, अर बबलू न्यू तण्या खड़्या, अर वा बबलू आली बेबे, उका नाम सै बल्ले। वा आ री बेचारी भाई के ब्याह में लहंगा चुन्नी नया, हाथ का रुमाल बांध री, थाल में जोत बाल री, चावल धर री, अर माची माची वा भी हांडै भाई के ब्याह में, इसकी माँ मारै सै रुक्के, ए बल्ले, ए छोरी। न्यू बोली, हाँ माँ। ए भाई त्यार खड़्या, ए बबलू त्यार जमा होया खड़्या, को चावल चूल मारे। वा न्यू बोली, माँ, चावल मारूंगी, मारूंगी, भाई नै गाल में चाल लेण दे, चालते कै मारूंगी। न्यू बोली, को चावल मारणा, खड़े कै मार ले, चाले पाछा लागण नहीं देगा। वो एक नत्थू था, ओएसडी साहब, नत्थू था नंबरदार गाम का, अर उसने तीन ब्याह कराए, अर तीन बहुआं तै छह छोरे अर तीन छोरी होगी। बड्डा कुणबा हो गया, खाता पीता खानदान। वे तीनू बहू मरगी, 82 साल का हो गया नत्थू नंबरदार, कानां मुरकी पहरै, कान लटक गए, अर यो घेटवा हा लटक गया, होक्का पीवै गाम बिचाळै बैठक, सारा गाम होक्का पीण आवै। एक उसका भतीजा अपली, अपली, अपली को 40 साल का हो गया, उका रिश्ता ना हो। तो एक बूढ़ा उन तै कह नत्थू तै, न्यू बोल्या, नत्थू, ओ नंबरदार। फेर वो होक्का छोड़ के न्यू खांस के न्यू कह, हाँ भाई रसाला। तो वे कान भी हल्ला रे न्यू को भी, हाँ भाई रसाला। न्यू बोल्या, तन्नै तेरे तीन ब्याह कराए? न्यू बोल्या, कराए थे भाई रसाला। अरे तन्नै तीन बहू ल्याया? न्यू बोल्या, ल्याया था भाई। रै यो तेरा भतीजा अपली रै, 40 साल का हो गया, इस ताईं एक बहू नहीं ल्या दे, एक रिश्ता नहीं करा दे। फेर नत्थू बोल्या है होक्का छोड़ के, न्यू बोल्या, देख भाई रसाला, वा समो दूसरी थी, इब समो बदल गई, इब तो किरा को मेरा ही नहीं करे।